कोरोना भइल ऐसन हावे, मुँह पर लागल सबका जाबी। कोरोना भइल ऐसन हावे, मुँह पे लागल सबका जाबी। चाहे बाबा बवाले हो खस, चाहे बबुआ सितावे, मुँह पे लागल सबका जाबी, मुँह पे लागल सबका जाबी। आहिरे दादा देखो नाई, कॉमन भइल बाचर हो। चारू ओरियाई है हवा, बहता लहर लहर हो। लुकिए छिप के रहत लोगवा, कांपेता थर थर हो। थोड़ ढेर सबके थपलस कोरोना, गाम चाहे शहर हो। गाम चाहे शहर हो, गाम चाहे शहर हो। सौदेहे सौरीखे बसबका, सौदेहे सौरीखे बसबका। सुनल कहल न कवनो किताबे, मुँह पर लागल सबका जाबे, मुँह पे लागल सबका जाबे। चाहे बाबा बवाले हो खसे, चाहे बबुआ सिताबे, मुँह पे लागल सबका जाबे, मुँह पे लागल सबका जाबे। कोरोना के करनी करतूती, संगहि साथे सोझा हो। समझ न पवले हार गईले, बड़ बड़ ज्ञानी ओझा हो। औरी अझुराई जलायल बत अचरज के बोझा हो। विफल बावे विज्ञान ज्ञान, बेकसी झामू झोंझा हो। बेकसी झामू झोंझा हो, बेकसी झामू झोंझा हो। झूला तारे क्वारंटाइन में, झूला तारे क्वारंटाइन में, जेकरा जितने बावे बेताबे, आ मुँह पर लागल सबका जाबी, मुँह पे लागल सबका जाबी। चाहे बाबा बवाली हो खसे, चाहे बबुआ सिताबे, मुँह पे लागल सबका जाबी, मुँह पे लागल सबका जाबी। एकरा बादो कितना लोग चलहाक बा, बुद्धि के बरियार बा, ध्यान दिए। बाकिर बही बहुते लोग बा, बुद्धि के बरियार हो। कोरोना माई के लड्डू चढ़ावे, और छाक के धार हो। ढूल गईल गाड़ी खाता खाई में, आ झूठा हूँ बने होशियार हो। हिंदुस्तान से कोरोना भला, मानी कैसे हार हो। मानी कैसे हार हो, मानी कैसे हार हो। हाक दाब में नइखे केहू, हाक दाब में नइखे केहू, नासा चढ़ल गुलाबी, मुँह पे लागल सबका जाबी, मुँह पे लागल सबका जाबी। चाहे बाबा बवाली हो खसे, चाहे बबुआ सिताबे, मुँह पे लागल सबका जाबी, मुँह पे लागल सबका जाबी। आखिरी पत्ती बा। गाछी पर जे चढ़ल रहे, वो गिर गईल धाबाक से। धक्का धुकी भीड़ भाड़ में कोरोना धैली लसहाबाक से। हाथी के हस्ती रखे वाला के, पानी पियोल से नाक से। अन्ना समझी में खेल गईल खूब, खतरा खतरनाक से।
खतरा खतरनाक से, खतरा खतरनाक से। खोरी माटी जे लिहल निराला, खोरी माटी जे लिहल निराला, ओकर सटकल सेठी न बाबे, मुंह पे लागल सबका जाबे, मुंह पे लागल सबका जाबे। चाहे बाबा बवाली हो खसे, चाहे बबुआ से ताबे, मुंह पे लागल सबका जाबे, मुंह पे लागल सबका जाबे। कोरोना भइल ऐसन हाबी, मुंह पे लागल सबका जाबे। चाहे बाबा बवाली हो खसे, चाहे बबुआ से ताबे, मुंह पे लागल सबका जाबे, मुंह पे लागल सबका जाबे। जाबे ना लगावला के एवज में रउरा सब पेपर देख ले हो, पैदल चले वाला से 100 रुपया, साइकिल से चले वाला से 2 रुपया, अब मोटरसाइकिल वाला से 500 रुपया वसूल कल गई है सिवान जिला में, बिहार के। इ पेपर में हम देखनी तो कहनी कि रोके पर तनी कुछ लिख दिहल जाओ ना। पहले तो माले गुरु जबात रहा, बाकी माल तो एकदम फ्री हो गई बा। अब देखी इ प्रभु के का करिश्मा बा। फिर अगला कैसेट के इंतजार करे के बा। धन्यवाद।